नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स। एवं मे सुतं एकं समयं भगवा वाराणस्यां विहरति इसिपत्ने निगदाये। तत्र को भगवा पंचवग्ये भिक्खु आमन्तेसि। द्वे मे भिक्खवे अन्तापब्जितेन न सेवितव्या योचायं कामेषु कामसु कल्लिकानुयोगो। हीनो गम्मो पोतुज्जनिको अनरियो अनत्थ संहितो। योचायं अत्थ किल मतानुयोगो। दुःखो अनरियो अनत्थ संहितो। एते ते भिक्खवे उभो अन्ते अनुपगम्य मज्जिमा पटिपदा। तथागतेन अभिसम्बुद्धा। चक्षुकर्णी ज्ञानकर्णी उपसमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्ति। कतमाच सा भिक्खवे मज्जिमा पटिपदा। तथागतेन अभिसम्बुद्धा। चक्षुकर्णी ज्ञानकर्णी उपसमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्ति। अयमेव अरियो अट्टाङ्गिको मग्गो सीयतीदं सम्मा
දිට්ඨි සම්මා සංකප්පෝ සම්මා වාචා සම්මා කම්මන්තෝ සම්මා ආජීවෝ සම්මා වායාමෝ සම්මා සති සම්මා සමාධි අයං කෝසා භික්ඛවේ මජ්ක්‍ධිමා පටිපදා තථාගතේන අභිසම්බුද්ධා චක්ඛුකරණී ඥානකරණී උපසමාය අභිඤ්ඤාය සම්බෝධාය නිබ්බානාය සංවත්තති ඉදං කෝපන භික්ඛවේ දුක්ඛං අරිය සත්‍යං ජාතිපි දුක්ඛා ජරාපි දුක්ඛා व्याधिपि दुःखो मरणंपि दुःखं अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्चं न लभति तंपि दुःखं संकित्तेन पंचुपादानस्कन्धा दुःखा इदं कोपन भिक्खवे दुःख समुदयं अरिय सत्यं यायं तन्हा पूनो भविका नंदिराग सहगता तत्र तत्राभिनंदिनी सीयतीदं कामतन्हा भवतन्हा विभवतन्हा इदं कोपन भिक्खवे दुःख निरोधं अरिय सत्यं यो तस्सायेव तन्हाय अशेष विराग निरोधो जागो पटिनिस्सको
හෝති අනාලයෝ ඉදං කෝපන භික්ඛවේ දුක්ඛ නිරෝධගාමිනී පටිපදා අරිය සත්‍යං අයමේව අරියෝ අට්ඨංගිකෝ මග්ගෝ සේයතිදං සම්මාදිට්ඨි සම්මා සංකප්පෝ සම්මා වාචා සම්මා කම්මන්තෝ සම්මා ආජීවෝ සම්මා වායාමෝ සම්මා සති සම්මා සමාධි ඉදං දුක්ඛං අරිය සත්‍යන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි සංකෝපනිදං දුක්ඛං අරිය සත්‍යං පරිඤ්ඤයන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛං අරිය සත්‍යං පරිඤ්ඤාතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි
विद्या उदपादि आलोको उदपादि इदं दुःख समुदयं अरिय सच्चन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेषु धम्मेषु चक्कुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि पनिदं दुःख समुदयं अरिय सच्चं पहातब्बन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेषु धम्मेषु उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि पनिदं दुःख समुदयं अरिय सच्चं पहीनन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेषु धम्मेषु चक्कुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि इदं दुःख निरोधं अरिय सच्चन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेषु धम्मेषु चक्कुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि
පනිදං දුක්ඛ නිරෝධං අරිය සත්‍යං සච්චිකාතබ්බන්ති මේ භික්ඛවේ උබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝ පනිදං දුක්ඛ නිරෝධං අරිය සත්‍යං සච්චිකතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි ඉදං දුක්ඛ නිරෝධ ගාමිනී පටිපදා අරිය සච්ඡන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝ පනිදං දුක්ඛ නිරෝධ ගාමිනී පටිපදා අරිය සත්‍යං භාවේ තබ්බන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝ පනිදං දුක්ඛ නිරෝධ ගාමිනී පටිපදා අරිය සත්‍යං භාවිතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි
ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि। यावकी वंच मे भिक्खवे इमेषु चतुषु आर्य सत्येषु एवन्ति परिवर्तं द्वादशाकारं यथा भूतं ज्ञानदर्शनम् न सुविशुद्धं अहोसि नेवतावाहं भिक्खवे सदेवके लोके समारके सब्रह्मके सत्समनः ब्राह्मणिया पजाय सदेव मनुष्याय अनुत्तरं सम्मा सम्बोधिं अभिसम्बुद्धो पच्चन्यासिं यतो चक्षु मे भिक्खवे इमेषु चतुषु आर्य सत्येषु एवन्ति परिवर्तं द्वादशाकारं यथा भूतं ज्ञानदर्शनं सुविशुद्धं अहोसि। अताहं भिक्खवे सदेवके लोके समारके सब्रह्मके सत्समनः ब्राह्मणिया पजाय सदेव मनुष्याय अनुत्तरं सम्मा सम्बोधिं अभिसम्बुद्धो पच्चन्यासिं ज्ञानञ्च पनमेदर्शनम् उदपादि अकुप्पामे चेतो विमुक्ति अयमन्तिमा जाति नत्तिदानी पुनः भवति। इदमवोच भगवान् आत्मना पञ्चवक्या भिक्खु भगवतो भासितं अभिनन्दन्ति।
इमस्मिञ्च पनवेयाकरणस्मिन् भञ्यमाने आयस्मतो कुण्डन्यस्य विरजं वीतमलं धम्मचक्कुम् उदपादि यं किञ्चि समुदयधम्मं सब्बं तं निरोधधम्मन्ति। पवत्तिते च पन भगवता धम्मचक्रे भूमादेवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् भूमानं देवानं सद्दं सुत्वा चातुं महाराजिका देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् चातुं महाराजिकानं देवानं सद्दं सुत्वा तावतीं सा देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् तावतीं सानं देवानं सद्दं सुत्वा यामा देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं
ධම්මචක්කං පවත්තිතං අප්පතිවත්තියං समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् यामानं देवानं सद्दं सुत्वा तुसिता देवा सद्मनुस्सा वेसुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् तुसितानं देवानं सद्दं सुत्वा निम्मानरति देवा सद् मनुस्सा वेसुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् निम्मानरतीनां देवानां सद्दं सुत्वा परनिम्मितवसवत्तिनो देवा सद्मनुस्सा वेसुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् परनिम्मितवसवत्तीनां देवानां सद्दं सुत्वा ब्रह्मपारी सज्जा देवा सद्मनुस्सा वेसुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् इतिहतेन खनेन तेन मुहूर्तेन याव ब्रह्मलोका
සද්දෝ අබ්බුග්ගච්චි අයංච දස සහස්සී ලෝක ධාතු සංකම්පේ සම්පකම්පේ සම්පවේදී අපමානෝච උලාරෝ ඕභාසෝ ලෝකේ පාතුර හෝසි අතික්කම්ම දේවානං දේවානු භාවන්ති අතකෝ භගවා උදානං උදානේසි අඤ්ඤාසේවත භෝ කොණ්ඩඤ්ඤෝ අඤ්ඤාසේවත භෝ කොණ්ඩඤ්ඤෝති ඉතිහිදං ආයස්මතෝ කොණ්ඩඤ්ඤස්ස අඤ්ඤා කොණ්ඩඤ්ඤෝත්වේව නාමං අහෝ